माई मन के सब गोड़ लागी मोर बच्चे। मैं रोशन सिंह लोर के कमला बागान के तब के से चीनी हुई दिनेश। तो हमें पहले आज साधन भाई के द्वारा बैठी रही थी। ये हमें सदान जे हमारा समाज है, सदान जागरूकता अभियान चलाती। तो सदान जागरूकता हिसाब से सदान जे हमारा हमें तो आही यहाँ बंगाल में चाहे आसाम में, यहाँ बंगाल में आही हमारा अस्तित्व न थे। हमें आही हमें सदान ही किसी के एखानकर युवा पीढ़ी सब भुलाए जाना। आगे चल बड़े बुजुर्ग मन जानत रहे बात कि हमें के कि ना लगे। बीच में का होला कि कुछ ऐसा परिस्थिति, कुछ वातावरण ऐसा बनलक कि हमारा आदमी एकदम से बेड़ाई गया कि अगर आसान भाषा में कहल जाल से गुमराह हो गया। तो बीच में गुमराह होला है तो दोसर सामाजिक संगठन वाला मन हमार सदान मन के खूब इस्तेमाल कर रहे हैं। और आज जैसन कि आज हमार सदान मन के जो सदानी भाषा है कि जो कि आमतौर पर सादरी के है और यही हमार सदानी भाषा के आमतौर पर नागपुरी भी कहें। तो ये अलग अलग नाम दुई गो हमार सदानी भाषा के सादरी या नागपुरी होकर पीछे भी अलग अलग कहानी है। ठीक है, हमें पीछे बता तो हमें जे बैठी अर्जन भाई के द्वारा एक बुलाई तो हमें यह चीज़ है कि हमें जो हमार सदान जो हमारा अस्तित्व है गुमनाम हुई जा है। हमें जो बंगाल में सदान जैत मन गोष्ठी मन बहुत सारा है, चाहे वो रौतिया हो, झोरा हो, गोसाई हो, है नी, ग्वाला हो, तो ऐसा बहुत सारा है, कोष्टा हो जो कि मेहर कहे ना, ये घासी मना है, ऐसा बहुत सारा है, कोयरी, पाई, डोम, चमार, दूसर, हाँ कुम्हार। तो हमें जो सदान जो हमार सामाजिक संगठन आज हमें सदान मन होते हुए हमार सामाजिक संगठन न के जेकर फायदा दोसर मन हमके हमके दबाई के हमके गुमराह गिर के हमार जो सदान अस्तित्व है उके दबाई के हमके उमन अपन ले इस्तेमाल कर रहा है अपन भीड़ में। और हमार आदमी मन नहीं जाने या नहीं जाने के कारण से उमन कर पीछे पीछे जाते हैं। तो ये सब कारण है कि हमें देख ली समझ ली हमके बहुत दुख होत रहे कि हमारा आदमी कहाँ नहीं कहाँ जाते। हमारा आदमी मन के सबसे पहले कि हमरे मातृभाषा जो सदान मन के मातृभाषा सदानी से के दोसर मन इस्तेमाल हमरे से रह के सीखलाए जानलाए काम चला बोले ना तो मन उसके इस्तेमाल करे ना। तो हमारा आदमी कहला कि वो मन हमरे मातृभाषा के अपन जे भी चीज़ में आगे रखत है, बोलत है, इस्तेमाल करत है, व्यवहार करत है, तो हमारा आदमी के लागे कि उमन सब हमरे ही हैं तो पीछे पीछे चल जाते। पर उमन जे दोसर समाज के संगठन लीडर मन है उमन जाने कि हमें की है कि जब कहीं देना पाना के बात हुई तो उ मन फिर कह देन कि तोहरे ही ना लगे। ऐसा बहुत भाई मन जब होला जब एक 2008-9 ले जब दोसर सामाजिक संगठन मन बहुत बंगाल में बहुत अथी हुई रहे, प्रभाव में रहे, चीज में रहे, तो मन सब हमारा आदमी मन भी बहुत गेल भीड़ बढ़ाल है। तो भीड़ बढ़ाल है, भीड़ बढ़लक तो हमारा आदमी भी हुआ बहुत संख्यक रहे। पर जब कोनो चीज़ होला तो मन सिर्फ अपन ले के गेल सब चीज़ डिमांड कर रहे। तो आज भी वही चीज़ चलते है। तो कई हमें सोशल मीडिया के थ्रू से मोए सोशल मीडिया जैसे यूट्यूब होला, फेसबुक होला, हमें बहुत सारा जागरूकता अभियान चलाते आए शुरू से। लेकिन लागला कि बहुत जन भाई मन के लागला कि नहीं कि जमीनी स्तर पर जाए के लिए हमके गाँव गाँव बड़ बुजुर्ग मन है से मन एखन भी जाने नहीं चीज़ के तो मन से हमके जुड़े के चाहिए। और सब तो हमार ऐसा ना है कि हमें सदान मन चाहे बगान ले हो, गाँव बस्ती ले हो, पैस गिली आय के तो हमें ऐसा न लग कि हमें आर्थिक रूप से सक्षम न की तो पिछड़ापन में आई है नहीं। तो सब कोई ऐसा नहीं गला कि सोशल मीडिया सब हमें जे हमार संगठन है कि मूलवासी सदान मोर्चा जे झारखंड से हमें जुड़ल है। तो जे हमार राष्ट्रीय जे अथी है संस्था है वो झारखंड रांची में है। तो हमें करते रही तो वो मन भी देखना है कि अरे ये मन अच्छा है तो हमारे से जुड़ल है। तो हमें सब कहना है कि मिलजुल के काम करें। कहले कि हमरे पूर्वज मन पुरखा मन छोटा नागपुर से छुई के आसाम बंगाल गए। तो आसाम बंगाल में जब आए तो रिकॉर्ड है कि ब्रिटिश मन लिख है तो जो ट्राइबल कम्युनिटी। और सदान कम्युनिटी, तो सदान कम्युनिटी में हमें जो मैं नाव धर लो, जितने भी हमारा सदान रहित बना है और भी बहुत सारा है, मोटा मोटी 40-42 तो सदान रहित बना है। तो आई बंगाल हो चाहे आसाम हो, ये हमारा तराई हो, डुअर्स हो, हमें सदान मन बहुत संख्या का है, बहुत संख्या का ही, पर सदान मन का हमार कहूँ अस्तित्व ना के। सदान मन आई जे हमें पिछड़ापन में आए, हमके हमार सदान मन के झूठा लोग लालच में हमके फंसाई के राखे, झूठा दिलासा दे के राखे। असल का है कि उ मन सब जाने, सब जाने, लेकिन उमन असल चीज के हमारा चीज कभी नहीं बताए, खाली कि उमन कर तो यहाँ बैठबो। भीड़ कम हुई। ठड़ा ठड़ा ऐसा लगे। उमन कर बहुत चीज जे आसान तरीका से चलत है, वो नहीं चली, काले कि अगर हमार सदान मन जाइत जवाए होले, सब चीज के जाइत जवाए होले है नहीं। तो जैसे मैं जब सोशल मीडिया में ई बात मन के राखत रहो, सेखान ई डुअर्स का जे आदिवासी लीडर मना है, मुक्ति प्रकाश एक्का गई थी, बहुत बड़ बुजुर्ग, वो एखन दिल्ली में रहे, तो वो आपत्ति जाता लगना कहते कि रोशन भाई, आपका मैं दुख समझ सकता हूँ। कहिए कहला अथी रिप्लाई में लिखला, मोर जे लिख रहा है तो आर्टिकल उनका नीचे रिप्लाई करलक और वो कहला कि रोशन भाई, मैं आपका दुख तकलीफ समझ सकता हूँ, हाँ, हम लोग जानते हैं। वो कहा थे, वो आदिवासी संगठन के लीडर है कि हाँ, हम लोग जानते हैं, आप लोग सदान हैं, आप लोग सदान हैं और हम लोग, आप लोग सदान लोग और हम लोग आदिवासी लोग सब झारखंड से मिलजुल के साथ में आए, यहाँ साथ में रहते आए हैं। पर जो चाहे बगान हो, चाहे तराई डुअर्स में, आसाम में हो, सदान लोग को भी हम लोग, वो कहा थे, हम लोग सबको, सदान लोग को भी हम लोग आदिवासी ट्राइबल मान के चलते हैं। तो मैं उके कहलो कि अरे, आपका मानने से थोड़ी होता है। हाँ, मैं कहलो आप ट्राइबल है तो आप हैं, हम लोग सदान हैं, आप जान रहे हैं तो हम लोग सदान हैं, तो हम लोग के लोगों को आप लोग ऐसा गुमराह क्यों करते हैं? अब अगर आपकी भाषा में मैं बोलूं, अगर आप हम लोग को मान के चलते हैं तो आपको मैं भी मानूंगा कि आप बंगाल के रहने वाले हैं तो आप बंगाली हैं हो, आप बंगाली हैं क्योंकि आप बंगाल में रहते हैं। ऐसा बोलने से क्या आप मान लेंगे? नहीं मानेंगे ना। तो वो फिर जवाब नहीं दिला, वो ई लिखे तो हाँ, जैसे वो मन के सब पता है, जैसे हमार मातीधार कर ही बड़ा लाइन के शंकर यादव जे ग्वाला है, तो वो मन भी जात रहे हैं मन कर पिछलग भी। तब जब भागा बंटवारा पद देवे के बात अलग, तो के कहला नाम परिचय पूछला, नाम का है कि शंकर यादव। कहले कि यादव ये आहिर ग्वाला मन में टाइटल है, जैसे हमार रोतिया में सिंह ये सब होएला, हाँ, सिंह सा ये सब होएल। हाँ, तो उके कहला कि अरे, तो ना लगी, तब उके दुख लगला। तो ऐसा बहुत सारा चीज़ है, बहुत सारा है जे ओहेले बहुत ढंग से हमें बात कर ली कि का करल जाई, तो नहीं हमके जाए कि हमारा आदमी तक खूबे लागी। आइज भी हमारा आदमी मन सही चीज के नहीं जाने ना, हमारा आदमी के बहुत अति तरह से ली के जाए ना और ऊपरे मन सिर्फ अपन बात करे। हमार सदान अस्तित्व के उ मन चाहेन कि मन के हमेशा दबाए रखा, ई मन के हमर नाम से ई मन के लेके जा और हमार ले ऊपरे जे भी सरकार से हुई, वो डिमांड हमें हमार ले खाली कर है नहीं और हमार आदमी गुमनामा है। हाँ, हमारा आदमी आदमी नहीं जाना था कि भीतरे उ मन के ऊपरे का चलत। हमारा आदमी तो भावनात्मक रूप से जाते हैं, तो हमें पहले ही सोशल मीडिया थ्रू हो कि कहीं भी हमें बहुत सारा ये चीज़ हमें जागरूकता चलाते आओ थी और वो मन आज भी चाहे न हमारा आदमी के हमेशा वो मन दबाई के खोजे ना। तो जैसे झारखंड वाला मन भी, वो मन भी लगातार मन कहा था कि रौरे मन अपन जे जागरूक करो अपन आदमी के, अगर बढ़िया एकजुट हो पाए होने से कहीं बढ़िया से एक ठो प्रोग्राम करब तो हमें भी आओ सो भैया, हमारा आदमी मन के बुझाए के लिए, समझाए के लिए। काले कि आई जैसे कि कहें नहीं कि जे दिखेला से बिकेला है नहीं, जो देखता है दिखता है वो बिकता है, लेकिन हमें हमके अलग ढंग से दिखाई दी है नहीं, हमें हमके अलग ढंग से दिखाई दी। हमारे दिमाग में ये भैर भी है, हमारे मने मोटा मोटी हमारे सदान मन ब्रेन वॉश हुई हुई है, जेके अंग्रेजी में कहना तो बहुत तरीका से गुमराह करल जाए। तो आज हमार जे भी सदान मन है, सदान छुआ युवा पीढ़ी मन है, जे आदिवासी मन के मिले वाला सुविधा, हमारा आदमी जे सदान छुआ मन है, जब उमर के ठोकर तब लगे जब वो तो ऐसा गुमराह है कि अपने के बड़े ट्राइबल है को। ट्राइबल, आदिवासी मन के ट्राइबल कहे, ट्राइबल के ये आदिवासी के नाम तौर पर। लेकिन हमारा आदमी वो भी जानत है कि हमें सदान है, तो गुमराह हुई के उमन ट्राइबल अपने के मान लिया है। जब कोनो देना पाना कर बात हो, हमार जैसे छुआ पुता हो, जे भी कोनो अथी में तो जाए के, जब हुआ जाए कि हमें ई की, तब वो मन कहें कि तोहरे ना लगा, तोहरे के ई सुविधा मिले के दी सके, तोहरे ना लगे। तब हमार जे पढ़ैया युवा पीढ़ी माने छटपटाए ना कि हमें का है, का होला।